सुर सारंग मंझां सुर सारंग मंझां कुझु बैत तोखे ॿुधायां लतीफ़ जा लतीफ़ साईं चवे थो अॼु पिणु उतर पार ॾे अॼु पिणु उतर पार ॾे ताड़े कई तवार जी साईं आर्यन हर रस माया सरहा थिया संघार अॼु पिणु मुंहिंजे यार वसण जा वेस अॼु पिणु उतर पार ॾे ककरियूं कारियूं वसे थो वॾ फुड़ो टहकनि थियूं तारियूं लथियुनि लुक लतीफ़ चए ढायूं तासारियूं विझंदियूं भटारियूं वरी वथाणे आहे अॼु पिणु उतर पार ॾे ककर कई चोटी मुंदाए ते मींहं जी खिवण नाहे खोटी आओ लालण मोटी घोरिया रसन ॾींहण अॼु पिणु उतर पार ॾे ककर कयाई अॼु पिणु उतर पार ॾे ककर कयाई मुंदाए ते मींहं जी रुत न रोकियाई पलर पलटियाई साॻियनि घणा सुख थिया अॼु पिणु उतर पार ॾे कारा ककर केस विजूं वसण आयूं करे लाल लबेस पीरीअ जे परदेस से मूंखे मींहं वेड़िया अॼु पिणु उतर पार ॾे ककर थो करे वसे थो वॾ फुड़ो ख़ालक खंड भरे विजड़नि साण वरे अॼु पिणु उतर पार ॾे ककर थो करे रोज़े पाक रसूल जे पलटियो पट भरे विजड़नि साण वरे त सगारियुनि सुख थी आगमियो आहे लॻपस लतीफ़ चए उठो मींहं वॾ फुड़ो कढो दण काहे छन छॾे पट पओ समर संभाए विहो मलाहे आसरो अलाह आगम कया अलाह लॻपस लतीफ़ चए पलर जी पालो टसी पटन झलिया पाह वाहिद वॾाई कया मथे गसन गाह सांगन वरिया सा उठन आबूद आगम ईअन अंग जहिड़ो पसण पिरीअ आगम ईअन अंग जहिड़ो पसण पिरीअ जे सैणनि रे सैयद चे रूहन अचन रंग सहसी थिया सारंग जानी आयो उबूं ककरनि कढड़ियूं उतर ॾे आहिनि उबूं ककरनि कढड़ियूं उतर ॾे आहिन करे आगम आयूं मुंद न मटाई मथां लोक लतीफ़ चए गूंदर गवाइन पलर पियारी त वञनि आब गूंदर हा अॼु पिणु उमेदूं आगम संधियूं अॼु पिणु उमेदूं आगम संधियूं उभ में सावण पसी सरतियूं सजण सारियूं मूं आऊं आसाए थी आयां मान भिॼाए भूं घुर त घुरिजे तूं मुंद मिड़े मींहं तूं सारंग सार लहेज अलाह लॻ उञनि जी सारंग सार लहेज अलाह लॻ उञनि जी पाणी पूज पटन ते अर्ज़ा अन्न करेज वतन वसाएज त संघारनि सुख थिए सारंग खे सारीन माण्हू मिर्ग में हूं सारंग खे सारीन माण्हू मिर्ग में हूं आरूं इबर आसरे ताड़ा तंवारी सिपूं जे समुंड में नए सिज निहारी पलर पियारी त वञनि आब गूंदर पोइ वरी चवे थो अॼु बि रसीला रंग बादल कढिया पुरजनि साध सारंगियूं सुरंदा वॼाए भरजंग सरहायूं सारंग पलटियो रात पडाम ते सावण साई सिट जीअं लाल लाली लाख जी नेणन सी उबंग अंगिया जीअं से चुन्नीअ चिट बरसी पासे भिट भरियाई कुन करार जा हाँ मीहा ऐं नीहा अखर ॿई हिकिड़े
मींहां ऐं नीहां अखर ॿई हिकिड़े जे वसण जा वेस करे त ककर कनि कीअं बादल थी बीहां जे आगम अचण जी करे ककर मझ कपार जुड़ नैणो न लहे ककर मझ कपार जुड़ नैणो न लहे अॼु बि जहिड़ा मुंहिंजा सुपरी तहिड़ा मेघ मलार हाँ खण अखियूं खिल यार त सूर वञनि सदा कयो पोइ वरी चवे थो अंगण ताज़ी ॿाहिर कुंडियूं अंगण ताज़ी ॿाहिर कुंडियूं पासे पखा पट सुवन पासे पिरी सुरही सेज पासे पिरी मर पिया मींहं वत असां ऐं प्रियनि शल हून बराबरि ॾींहं हा पोइ वरी चवे थो कारा ककर उभ में वसकारा ऐं विज मुंहिंजी मुंहुं पिरी छातीअ खां मछिज भेड़ो मूं से विज बिरह जी बरसाति में कारा ककर उभ में ऐं विजड़े न ॿधो वारो उथी पसां आधीअ जो पाबस वसे पारो भाकुर में भेड़ा भिजूं लहे अंदर जो आरो अंदर मुंहिंजो उञारो अच त उधायूं उञ खे थर वठा बर वठा उठी कच्छ किनार थर वठा बर वठा उठी कच्छ किनार पोयाड़ी जो पटन ते चढ़न कई चिंगार सबा जे सतार वाली वॾा वड़ कया थर वठा बर वठा उठियूं तयारियूं थर वठा बुर वठा उठियूं तरायूं पोयाड़ी जो पटन ते कन विलोड़ा वायूं मखण भरी नथड़ा ॿाहियारियूं बायूं सारे ॾूहनि साम्हूं सायूं ऐं रायूं बायूं ऐं दायूं पखे सुअनि पंहिंजे पोइ वरी चवे थो हा इहो बैत इहो ई त विसरे थो मोटी मांडाणनि जी वारी कयाई वार मोटी मांडाणनि जी वारी कयाई वार विजूं वसण आयूं चौॾिस चौधार के उथियूं इस्तंबोल ते के मणियूं मगरब पार के चमकियूं चीन ते के लहन समर कंदिए सार के रमी वेयूं रूम ते के काबिल के कंधार के दिल्ली के दखन के पूरब के पच्छम के गुड़न मथे गिरनार किनी जुंबी जैसलमेर तां कया बीकानेर बकार किनी भुज भिजायो किनी ढट मथे ढार किनी अची उमरकोट तां वसाया वलहार साईं सदाई करी मथे सिंध सुकार दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद हुक्म थियो बादल खे सारंग साठ कजन हुक्म थियो बादल खे सारंग साठ कजन विजूं वसण आयूं टहट मींहं टिमन जिनी महांगेला मेड़ियो से था हज हथणन पंजन मां 15 थिया वरक इह वरन ॾुकारिया ॾेह में शल मूंज़ी छाल मरन ॾुकारिया ॾेह में मूंज़ी शल मरन में हूं पाण मुरादियूं थधा थर जरन वह के जिन वरह थिया मोटी से मुड़न वरी वॾे वस जी ॻाल्हियूं कयूं ॻाल्हियूं गंवारन सैयद चए समन आहे तोहे आसरो इन्हनि में इलाही के बैत हुआ तो ॿुधाए बि कोन हूंदा हा काफ़ी बैत वो कोन ॿुधाइनि